गोरूरो परमपिता आराध्य दैवत जगतगुरु संत सेवालाल महाराज, अहिंसावादी जेतालालजी महाराज, ए गोरूरे माई वेताणी चलगी अन्नपूर्णा देवी, सती याडी सामकी माता, दानशूर बामणाजी महाराज, महान संत योगी तपस्वी बाल ब्रह्मचारी, ए समाजेरो धर्मगुरु संत डॉक्टर रामरावजी महाराज, तम हमेन सेन अंधारे माईती वजाळेर माई लायो, स्वाभिमानेर जीवन जगायेर देरे कंती प्रेरणा मळी। असो समाजेरो हितकारी, हरित क्रांतीरो प्रणेता, महाराष्ट्र राज्यरो माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब, ओच प्रमाण ए पोहा तांडेरी नाईक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, तमाम ग्रामस्थ मंडळी, माता भगिनी, सज्जनो, आजेर कार्यान कारण लागो। हमारे ये राठोड परिवारे माईती, मेघात कुळे माईती, हमारो वयोवृद्ध, ए कुटुंबे पर, ए परिवारे पर ध्यान रखाड़ेवाळो हमारो बापू, स्वर्गीय मकरामजी बापू राठोड, एनुन दिनांक 4 जुलाई 2024 गुरुवार रोजी देवयज्ञ वेगी। सवार पाचवीरो कार्यक्रम, वो निमित्तेती आजेरो भजनेरो कार्यक्रमेर आयोजन करेम आयो। कारण की बापू एक भजन करीर आणि जरी एक प्रकारे वातावरण बरोबर न हुये तरी बी कुटुंबेर एक प्रकारे असो विचार लिदे की थोडसे कानी व पण बापूरो एक भजनेरो कार्यक्रम वेईचा, वो निमित्तेती आज अत उपस्थित हम तो छाच, हमार जे एक प्रकारे आवडते कवी छ, उंदुरे समोर हम छोटे छा, हमार बापू वासुदेवजी महाराज भिवापुरेवाळ, ओ भी अत एक प्रकारे उपस्थित वेगे। हमारो हरिभक्त पारायण भागवताचार्य निरंजनजी महाराज हट्टी, ओच प्रमाणे हमारो परिसरेमेरो अतेरो हमारो भागवताचार्य हमारो भाऊ रामविलासजी महाराज, आबाली बोले हमारो मोहन भाऊ, जना बोले तो कोण हमारो अभय महाराज, आजी मारे लारा बोलेवाळा वारसेक मंडळी छ, हमारो ज्येष्ठ बंधू देवरावजी महाराज छ, आणि एरे नंतर मारे नंतर बापू बी बोलेवाळो छ, म काही ज्यादा बोलेवाळो छेनी, मद पामरासी काय थोरपण पाहिजे वाईन पाहिजे बरी। बापूरो असो सुंदर कुटुंब, मन वाटच तीन बेटा, चार बेटा आणि एक बेटी, दी बेटी। असो एक प्रकारे कुटुंब, नातीपोत भरगच्च। आणि शेवटी सोडतानी चलगो, एरो दुःख ए कुटुंबेन छ, परिवारेन छ, समाजेन छ, तम हमेन छ, सेन छ। पण निसर्गेरो नियम छ, रचेल ते खचेल, जुटेल ते तुटेल, दिसेल ते नासेल। आबालीच मोहन भ्या को की खरोखर एक प्रकारे मनक्या जन्म छ आणि जन्मेरे बाद मा मृत्यू छ। ई वात सेन ध्यानेर माई लेई चाय। ओ बापून मारे वडती, मार जाधव परिवारे वडती, संपूर्ण बीटीव्ही मंडळी वडती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू छु आणि थोडसे भजनेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोल ज्वालामुखी जगदम्बे मातोश्री की जय। बोलो रे भाई सब साधु संत की जय। तारे नामेरो नगारा वाजो, सेवा भाया मारे भजने मा आजो रे, तारे नामेरो, तारे नामेरो नगारा वाजो, सेवा भाया मारे भजने मा आजो रे। बोल, बोल, तारे नामेरो नगारा वाजो, सेवा भाया मारे भजने मा आजो रे। तारे नामेरो। वा रे भाई। तारे नामेरो नगारा वाजो, सेवा भाया मारे भजने मा आजो रे। ए तारे बिना कुण भाया, ए समाजेरो वाली, कुण करिये रे हमारी रखवाली। कुण करिये रे हमारो रखवाली। ए भाई। कुण करिये रे हमारो रखवाली। ए तारे बिना कुण बापू समाजेरो वाली। बोल, बोल। तारे बिना कुण बापू ए समाजेरो कुण करी ये हमारी रखवाली? कुण करी रे हमारी रखवाली? कुण करी रे हमारी रखवाली? आ लोळू चरणेम दर्शन दे दो, सेवा भाया मारे भजनेम। आजो रे तारे नामेरो। वा रे जोडी। तारे नामेरो नगारा वाजो, सेवा भाया मारे भजनेम आजो रे। आहो, करतानी संत सेवालाल महाराजेन प्रार्थना करे छे मोतीवाळा। वा, वा। खरोखर एक प्रकारे, हा? तारे शिवाय ये समाजेरो वाली कोई छेनी। छेनी। तारे शिवाय ये समाजेरो पाठीराखा कोई छेनी। छेनी। करतानी तोन एक प्रकारे बलारे छा। वा, वा। करन? बलारे छा। राजू, हा? समय दुखेरो छ। समय दुखेर छ। आणि संत महात्मा ऊच के, समयासी सादर व्हावे, हा? देव ठेविले तैसे राहावे। हे मोतीवाळा, वा, वा। आज हमेन एक प्रकारे दुःख छ, हे कुटुंबेन दुःख छ, हा? हे दुखेरे मा एक प्रकारे सुख मनाय सारू आजेरो भगवानेरो एक प्रकारे भजन, हा, आज वेरो छ। वा, वा। करतानी केर छ, हा? तारे नामेरो नगारा वाजो, सेवा भाया मारे भजनेम। आजो रे तारे नामेरो। वा, वा। तारे नामेरो नगारा वाजो, सेवा भाया मारे भजनेम आजो रे। ए, कलीरे माई भाया कलोळ मचरो, कुरेणु दुनिया रे माई कोनी सुसरो। कुरेणु दुनिया रे माई कोनी सुसरो, कुरेणु दुनिया रे माई कोनी सुसरो। अरे बाप बेटा भाई भाईरो कोनी पटरो। बोल, बोल। बाप बेटा भाई भाईरो कोनी पटरो, धोई धाई रे माई पडरो छ कचरो। धोई धाई रे माई पडरो छ कचरो, धोई धाई रे माई पडरो छ कचरो। हा, सेन यान सतबुद्धि दे दो, सेवा भाया मारे भजनेम। आजो रे तारे नामेरो। वा रे भाई बाबा। तारे नामेरो नगारा वाजो, सेवा भाया मारे भजनेम आजो रे। आहो। करतानी हे मोतीवाळा। वा, वा। कलीरे माई कलोळ मचरो। हा? कलीरे माई कलोळ मचरो छ। हा, कलोळ। कलीरे माई कलोळ मचरो। वा, वा। कुरेणु दुनिया रे माई कोनी सुसरो। ए कुरेणु दुनिया रे माई कोनी सुसरो। वा। कुरेणु दुनिया रे माई कोनी सुसरो। बाप बेटा भाई भाईरो कोनी पटरो। वा, वा। देखा छा। हा। बाप बेटारो पटरो कोनी, सासू बोडीरो पटरो कोनी, हा। भाई भाईरो पटरो कोनी। वा, वा। बाप बेटा भाई भाईरो कोनी पटरो, धोई धाई रे माई पडरो छ कचरो। धोई धाई रे माई पडरो छ कचरो, धोई धाई रे माई पडरो छ कचरो। हा, सेन यान सतबुद्धि दे दो, सेवा भाया मारे भजनेम आजो रे तारे नामेरो, तारे नामेरो नगारा वाजो, सेवा भाया मारे भजनेम आजो रे। ए, कत गमागो हमारो स्वाभिमान। बोल, बोल, बोल। हमारो स्वाभिमान कत गमागो? हा। कत गमागो हमारो स्वाभिमान। शेजारी शेजारी वेरे छ दुश्मन। शेजारी शेजारी वेरे छ दुश्मन। शेजारी शेजारी वेरे छ दुश्मन। ए, वात चोट मार बाई एकेमेकेन। अरे, वात चोट मार बाई एकेमेकेन। झगडो करन जारे police station. झगडो करन जारे police station. झगडो करन जारे police station. आओ, तारे गोरून शिकवाडी दे दो, सेवा भाया मारे भजनेम आजो रे तारे नामेरो। वा रे जोडी। तारे नामेरो नगारा वाजो, सेवा भाया मारे भजनेम आजो रे। आहो, करतानी ए चालू विषय पर हमारो मामा इंदलजी राठोड, रेवाळो पोहा, एनुर तर्फेती 50 रुपया, वोरे साथोसाथ हमारो छगन भाऊ जाधव, रेवाळो पोहा, एनुर तर्फेती 50 रुपया मळच, धन्यवाद। वोरे साथोसाथ हमारो हा, म्हणजे भेनोई। हा, हमारो भेनोई विजयजी मकरामजी राठोड, बापूरो बेटा, ओनूर तर्फेती सेवा भायार विषय पर 101 रुपया म्हणत, धन्यवाद। हा, हमारो भाऊ जे स्वर्गेर माई छ, बरोबर छ नी? बापूरो छोरा विलास भाऊ मकरामजी राठोड, ओनूर नामेती 51 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद करतानी केर छ। सेवा भाया खरोखर एक प्रकारे जो एक प्रकारे आज कलीर माई देखाचा, कोई केरी सांभळेनी, कोई केरी मानेनी। हा, अहंकार जो वेरो छ, हा। अत्याचार जो वेरो छ। वा, वा। एरे सारू तोन आताणी खरोखर एक प्रकारे हमारो बजेट लगातानी जाणू लागत करतानी तोन विनवणी छ, प्रार्थना छ। हा। कवी गोपाल करच अरदास। वा, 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 वा। अरे कवी गोपाल करच अरदास, हाक मारू छू आजो सेवादास। हाक मारू छू आजो रे सेवादास, हाक मारू छू आजो रे सेवादास। आओ, केनी तरी शांतीरो दूत बणान मेल देस, लागी आगेन तूच वला देस, लागी आगेन भाया तूच वला देस। लागी आगेन भाया तूच वला देस। आओ, ये गोरूना, मारे गोरूना काई तरी केजो, सेवा भाया मारे भजने मा आजो। रे तारे नामेरो, तारे नामेरो नगारा वाजो, सेवा भाया मारे भजने मा आजो रे। आहो, करतानी सेवा भाया याडी मर्यामन प्रार्थना किदे। वा, वा। आणि खरोखर एक प्रकारे भजनेन सुरुवात। हमारे माईती बापू चलगो। चलो। अब पुन्हा दिकायवाळो छेनी। छेनी। संत महात्मा के। वा, वा, वा। जन्म ऐसा लाभावा। हा? जन्म ऐसा लाभावा। ऐसा लाभावा, देहाचा चंदन व्हावा। वा, वा। अरे गंध जरी संपला असेल, हा, तरी मात्र सुगंध दरवळत राहावा। मनक्या आताणी जायवाळो छ। वा, वा, वा। पण, हा? ओरो जे वास छ, ओरो जे सुगंध छ, हा? ई परिसरेरे माई खरोखर एक प्रकारे फेलतो रही चाय। असो काम करतानी जावा। वा, वा, वा। असो काम करन चले, हा, जावा। काम करतानी जावा। हा। संत महात्मा के, हा? सूरत से किरत बड़ी, बिन पंख उड़ जाए। सूरत तो जाती रहेगी लेकिन मनख्या किरत कभी ना जाए। आज बापू चलगो। वा, वा। जुनो भजन करी रह। हा। जुनो भजन करी रह। आणि उंदूर साथीदार जो छ हमारो बापू पवार साहेब, हा। नगारा वजायवाळा वो, हा। वो एक रेगे आणि हमारो गोविंदा बापू, ये दी रेगे छा मंडळी माईती। हा, दी रेगे छो। बाकी चलगे। वा, वा, वा। चलगे, पण आठवण वंदूर लार छ। हा? आठवण? वंदूर लार छ। आणि ऊच आठवण रही चाय। ऊ? आठवण रही चाय। तम हम से जायवाळ छा, तम हम से जायवाळ छा। जायवाळ छा। हा? करतानी दो दिन की जिंदगानी है, प्रभु का नाम भजो प्यारे। प्यारे। अरे काम क्रोध के भीड़ में क्यों घूमता मारे? मारे। क्या भरोसा इस जिंदगानी का। आदमी तो बुलबुला है पानी का। अगर अपनी मौत से कोई बसर नहीं। हाँ। सामान है 100 बरस का लेकिन पल की खबर नहीं। थोडा दनेरो जीवन छ, तोन मन मरण छ, आछो वागन चलजो मारो बाप, लार तारी आठवण छ। लार तारी आठवण छ। वा, वा। ए हे, थोडा दनेरो जीवन छ, तोन मन मरण छ। बोल। ए, आछो वागताणी जो रे मारो बाप, लार तारी आठवण छ। बाबा। लार तारी आठवण छ। आहो! काई कच भजन? हा, वा। थोडा दनेरो जीवन छ। तोन मन मालम छ। थोडा दनेरो जीवन छ, तोन मन मरण छ। मरण छ। हा, मरण छ। हा। थोडा दनेरो जीवन छ। हा? तोन मन मरण छ। वा, वा। आछो वागन चलजो मारो बाप। लार तारी आठवण छ। वा, वा। लार तारी आठवण छ। हा, करतानी केर छ। वा, वा। जिस इंसान के इरादे, हा? जिस इंसान के इरादे अच्छे होते हैं, वाह, वाह। जिस इंसान के इरादे सच्चे होते हैं, हाँ। उसे चाहने वाले लाख लाख होते हैं, उसे चाहने वाले लाख लाख होते हैं। वाह, वाह। मनक्या, हाँ। ओर आठवण करच की कोनी बा मनक्या खूब आचो र, ऊ चलगो। वाह। ओरो एक प्रकारे लाखेती उच्च करोडेरे माई एक प्रकारे ओरो नाम निकळच करतानी मनक्या। हाँ। थोडा दनेरो जीवन छ, तोन मन मरण छ। वा, वा, वा। ए आछो वागताणी जो रे मारो बाप, लार तारी आठवण छ। लार तारी ए विषय पर हमारो मामा हीरा सिंग जी राठोड, उत्कृष्ट जिलकरी, ओनूर तर्फेती 21 रुपया मळच, ओंदूर अभिनंदन। हा, हमारो गुरुबंधु हरिभक्त पारायण निरंजन जी महाराज हट्टी, ए भाऊ सामुती, महाराज सामुती 21 रुपया मळे, धन्यवाद। और ए साथोसाथ हमारो स्वर्गेरे माई जातानी बेटो, हमारो काका, जो एक भजनेर साथ संगतेर माई एक प्रकारे थाळीर साथ देतो तो हमारो काका स्वर्गीय बळीराम जी जाधव, रेवाळो महागाव, एनूर स्मृती प्रीत्यर्थ, हमारे बापुरो समधी। हा, एनूर स्मृती प्रीत्यर्थ हमारो भाई राजेश जी जाधव, रेवाळो महागाव, एनूर तर्फेती ए जिलकरीन 51 रुपया दिने, ओर बद्दल धन्यवाद, धन्यवाद करतानी केर छ। वा, वा। एक एक दन, हा, चाले कमी वेताणी। वा, वा, वा। चले जाया जगेरो निरोप लेताणी। हा, भाई वा। खुटीरो सेलान खुटीम टाकताणी। वा, वा। जलमे जलमेरो नातो तोडताणी। बोल, बोल, बोल। चलगो बापू। हा, छोडगो। नातो तोडताणी चलगो। हा। बेटारो, बेटीरो, बोडीरो, हा, गणगोतेरो, समधी सगा सेणेरो। हा, नातो तोडन चलगो। सेरो नातो तोडताणी चलगो। वा, वा। करताणी येरो स्मरण आपणेन वेई चाय। हा। येर आठवण आपणेन रही चाय करताणी भजन कच। हा। थोडा दनेरो जीवन छ, थोडा मन मरण छ। आजो वागताणी जोरे मारो बाप, लार तारी आठवण छ। बोल, बोल। लार तारी आठवण छ। ए, अरे निकळो छ दन ई जायेवाळो कसो। बोल भाई बोल। अन आज खावा सवारेरो छेई च्या भरोसो। वा, वा, वा। के तू आये नी के भी टाइम आये कसो। बोल, बोल, बोल। काळ नाक दिये तो बा कनासी फासो। वा, वा, वा। येरो कना स्मरण छ, थोडा दनेरो जीवन छ। आजो ना मान मरण छ। वा, वा, वा। ए आजो वागताणी जोरे मारो बाप, लार तारी आठवण छ। ए भाई। ए लार तारी आठवण छ। आहो, हो, हो, करताणी मेरे भाइयो, के तू आयेनी, कोण दिवस येईल कैसा? कोण जाणतो? हा, कोण जाणतो? समय सेना एक प्रकारे शिकादच। वा, वा। करताणी विचार करा, आपण एक दन जायवाळ छा। हा, से छोडन। कुणसो दन कसो निकळे के तू आयेनी। वा, वा, भरोसो। निकळो छ दन ई जायेवाळो कसो। वा, वा, वा। काळ नाक दिये तो पण कनासी फासो। हा? काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय अरे बाप। सोडवेना तेव्हा माय बाप। वा, वा, वा। कोई सोडायवाळ छेनी। छेनी, छेनी। बापूर जायेर तयारी वेगी वे। हा। बेटा वे, बोडी वे, नातो वे, पोती वे। हा, गणगोत वे, सगा सेण वे। हा, पण कोई कोई कोनी छोडाय। कोई रोके कोनी। वा, वा। आणि वो रोकाय सरीक छेनी। छेनी, छेनी। महाराज को हमारो खरोखर एक प्रकारे, अरे तुम क्यों रोते हो? हाँ? तुम क्यों रोते हो? अरे तुम क्यों रोते हो? तुमने क्या खोया है? हाँ? अरे जो मैंने दिया था वही तो मुझे पाया है। हाँ, तमारो काई छ? काई छ? सारी मारो छ, हाँ? म लेजायवाळो छु। हाँ। रकाडेर जबाबदारी मार छ, लेजायेर जबाबदारी मार छ। हाँ, वा, वा। करताणी ये चालू विषय पर हमार हरिभक्त पारायण भागवताचार्य, हमारो संगीतमय भागवत करेवाळो हमारो भिया रामविलास जी महाराज, रेवाळो पोहा, ओनूरे साथोसाथ अभय जी महाराज, एक नवीन कलाकार एक प्रकारे हा तयार वेरो हमारो वैभव जी महाराज, एंदूर संपूर्ण मंडळी सामुती हमारे मंडळीन 51 रुपया मळच, ओंदूर सेरो अभिनंदन। हमारो नायक एक कुटुंबे माईरो बालचंद जी भाऊ। मोटो छोरा। हा, नायक ए हमारे कुटुंबेर माईरो एक प्रकारे मोटो बेटा छ, रेवाळो महागाव, ए नायके सामुती 21 रुपया मळच, धन्यवाद। आकाश भाऊ प्रकाश जी राठोड, ए कुटुंबे माईरो हमारे बापूरो पोतो, मोटे छोरारो, ओनूर तर्फेती 51 रुपया मळच, धन्यवाद। हा, हमार भगिनी, हमार बापूर बोडी, गीताबाई विजयजी राठोड, ए हमारे भगिनी सामुती मंडळीन 51 रुपया मळे, धन्यवाद। हमारो राजू भाऊ बळीरामजी जाधव, रेवाळो महागाव, एनूर तर्फेती मंडळीन 21 रुपया मळच, धन्यवाद, धन्यवाद। करताणी कोई सोडायवाळ छेनी। कोई सोडायवाळ छेनी, कोई साथ देवाळ छेनी। छेनी। करताणी सावध वेजावा, साधु संत महात्मा के। अरे, कोई केरी छेनी। हाँ। पत्नी साथ देती है। हाँ। पत्नी साथ देती है तो अपने मकान तक। पत्नी साथ देती है तो अपने मकान तक, और बेटी साथ देती है तो कन्यादान तक। हाँ। रिश्ते पड़ोसी दोस्त मित्र साथ देते हैं, हाँ, तो श्मशान तक। और बेटा वो भी साथ देता है तो मुखाग्नि तक, मुखाग्नि तक। जते लगू अंगार लगायनी वते लग बेटार साथ छ, एक दिन अंगार लगा दिनो, हाँ, अग्निना साथ तुट जावछ। वाह, वाह। करतानी सावध वेजावा, कोई केरी छेनी। राजेश भाऊ राठोड, रेवाळो लोहगाव, एनूर तर्फेती 21 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। करतानी एक बापूर भजन बोलूचू आणि थांबूचू। हा। दिकारो कोनी हमारे ना रे बाबू दुआन। ए जोड़ा गोमुखरे ना। ए। दिकारो कोनी हमारे ना रे बाबू दुआन। वाह, वाह, वाह। ए जोड़ा गोमुखरे ना। ए दिकारो कोनी हमारे ना रे बाबू। जोड़ा गोमुखरे ना। अरे बाबा। दिकारो कोनी हमारे ना रे बाबू दुआन। ए जोड़ा गोमुखरे ना। आओ कोनी माळी आबा बाबेरो प्रेमा। हा भाई रो। बेटी बेटारो भरा नयारो गमन। आहा। ए सुसरो कोनी हमारे ना रे बाबू। जोड़ा गोमुखरे ना। दिकारो कोनी हमारे ना रे बाबू दुआ। ए जोड़ा गोमुखरे ना। आओ, कुणसे लुटारू लेन आये। बोल, बोल, बोल। केनी खबर, केनी कोनी रे कळाये। वाह, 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 वाह। ए काई भूल पड़ी हमारे ना रे बाबू। जोड़ा गोमुखरे ना। आवाज। दिकारो कोनी हमारे ना रे बाबू दुआ। बोल, बोल। ए जोड़ा गोमुखरे ना। आहो, दिसारो कोनी हमारे ना रे बाबू। जोड़ा गोमुखरे ना। गमारो कोनी हमारे ना रे बाबू तू। हा। ए जोड़ा गोमुखरे ना। कळो कोनी। वाह, वाह, वाह। केनी मालम छेनी, हा, केनी खबर छेनी, छेनी। केनी तार कळी कोनी, केनी फोन आय कोनी। हा। आणि हम निंदेरे निंदेरे माई रेगे रे भैया। वाह, वाह। करतानी हे बा, हा। हमने मालम छेनी। हा। बापेरे बिना सारी लागा हुरा हुरा। वाह भाई वाह, भाई वाह। घरच कोनी। हा। एटाळच कोनी। बोला। तो तांडो ठालो लागच। सुनो, सुनो लागरो छ। भजन मंडळ सुनो लागेवाळो छ। वाह, वाह, वाह। ओ, ए, मारे बापे बिना सारी लागा हुर हुर। बोल, बोल, बोल। अन छोडन चलागो, हमें ना कोसो दूर। वाह, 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 वाह। ए, काई भूल पड़ी हमारे ना रे बाबू। जोड़ा गोमुखरे ना। बोल, बोल। दिसारो कोनी हमारे ना रे बाबू तू। ए जोड़ा गोमुखरे ना। आओ, सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब।